समर्पयामि अत्र पुष्पाणि समर्पयामि धूपं घ्रापयामि येषां भगवान् मङ्गलायतनं हरे सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते ॐ लक्ष्मी नारायणाभ्यां नमः वामहेन्द्राभ्यां नमः वाणीभ्यां विशेषेण विशिष्टायां शुभमुन्नदितो अस्माकं हेळि सकुटुम्बानां अस्य ग्रामस्थितानां समस्त भक्तमहाजनानां च क्षेमस्थैर्यविजयाभयायुरारोग्य आनन्दैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध पुण्यफलपुरुषार्थसिद्धार्थं श्री परमेश्वराज्ञयः परमेश्वर प्रेत्यर्थं जन्मनक्षत्रे जन्मराशो जातस्यां रमेशनामधेयस्यां जन्मादिद्वादशभावेषु ये वे ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थितां तेषां ग्रहाणां शुभे कारणस्थानफलाप्त्यर्थं दुस्थानस्थितिग्रहाणां सुस्थानफलाप्त्यर्थं दुस्थानस्थितिग्रहाणाम् अतिशयफलाप्त्यर्थं नक्षत्रमार्गे प्राप्तमहाजपायां प्राप्तभुक्तौ तत्रागतमस्तग्रहदानविणाविहारार्थं कान्ताराः जन्मनक्षत्रे जन्मराशो जातायाः गायत्री नाम्न्याः
जन्मादिद्वारणवादेषु ये ग्रहाः अरिष्टस्थानेषु स्थितां तेषां ग्रहाणां शुभे कारणस्थानफलाप्त्यर्थं दुष्टानस्य ग्रहाणां सुस्थानफलाप्त्यर्थं दुष्टानस्य ग्रहाणाम् अतिशयफलाप्त्यर्थं तस्याः नक्षत्रधामार्गे प्राप्तमहाविधायां प्राप्तभुक्तौ तत्र कथमर्थग्रहदानविडपरिहारार्थं मम सकटं भागस्य सभ्रात्रकस्य आश्रितवर्गस्य पत्रकावर्गस्य पत्रिकावर्गस्य पौत्रवर्गस्य पौत्रिकावर्गस्य सबन्धुवर्गस्य सहायकवर्गस्य समस्तभक्तमहाजनस्य च प्रत्येकमहर्दशन्तर्दशन्तरं तद्दशासु तत्र कथमर्थग्रहदानविडपरिहारार्थं दिव्यमहोत्पादुःस्वप्नात्यद्भुतधर्ममित्ताकामसूचिता सकलदुष्टारिष्टपरिहारद्वारा दीर्घायुष्यवृद्ध्यर्थं चिन्तितमनोरथावाप्त्यर्थं परैः कृतकारैः श्रवणकर्मणा मारणोच्चाटनसम्पन्नमोहनाकर्षणविद्वेषण परैन्द्रमन्त्रतन्त्रदृढकर्तृमाद्याभिचारदृढपरिहारार्थं शरीरे सन्निहितपमर्थकालमर्थक्षत्रमर्थव्यालमर्थक्षत्रमर्थवैशातकमर्थ्यादि समर्थमर्थपीडापरिहारार्थं नागभयज्वरभयघ्नेभयधनभयविषमदा भूतज्ञेतविषादभयादि समर्थभयनिवारणार्थं सर्वशान्तिपूर्वकदेर्घायप्रधानमन्त्रमौत्रा धर्मचिह्न अष्टैश्वर्यप्राप्त्यर्थं तुलसी माता शिरसि माता परिवार देवताः बन्धुली स्वामी करगद्य परिवार देवताः प्रीत्यर्थं बिम्बशुद्धार्थं प्रासादशुद्धार्थं बिम्बे प्रासादस्तस्पृष्ट समस्त दोषपरिहारार्थं बिम्बे सम्पूर्णकलासान्निध्यप्राप्त्यर्थं भक्तानां परमानुग्रहप्राप्त्यर्थं आचन्द्रार्ककलाभिवृद्ध्यर्थं अत्यकरिष्यमाण सपरिवार तुलसी मातर सरिसे मातर बन्धुली स्वामी करगज्जमुद्दिश्य अट्टापरी कलशकलातत्त्वकर्मतमनाधिवासत्कलशाभिषेक त्रिशक्ति त्रिशक्तिस्वरूपिणी चण्डिका प्रीत्यर्थे चण्डिकायागाख्यं कर्म आचार्यमुखेन कारयिष्ये आचार्यादिविक्रमं करिष्ये ॐ नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणाय ददां जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः आचार्यतीर्था स्वर्गे शक्रादीनां बृहस्पतिः तथा त्वं नमकारेऽस्मिन् आचार्य भवसमृतां पूर्वसङ्कल्पितसर्वकर्माणि आचार्यवृत्तिभ्येनः रमेशर्माणं भवन्तम् अहं वृणे व्रतोऽस्मि कर्म करिष्यामि मातर्मे मधुमेन वा क्रमेण प्राणापानोद्यमे एलालम्बितधूम्रलाजमदेहे चण्डमुण्डादने निशेषीकृतरक्तबीजतनुदे नित्ये निषुम्भापये शुभत्वं शरीराजदुरितं दुर्गे नमस्ते अम्बिके प्रार्थयामि नमस्करोमि ओम पवित्राणां पवित्रं मंगलानां मंगलं दैवतं देवतानां भूतानां भयपिता इति मन्त्रेण पवित्रं कृत्वा नमो ओम नमो तन्ता शास्त्रमाता कृष्णर्वहवे तत्रावरणा शाश्वते शास्त्रजगधारणे नमः नमो ब्रह्मण्यदेवाय गौरामणता तथा जगद्पिता कृष्णाय गोविन्दाय नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीश्रवणस्य मनः सुमुहूर्तमस्ते भवन्तः कुर्वन्तः सुमुहूर्तमस्तु ब्रह्मदेव वर्धं सुदेव तामदेव यावरं देववन्तदेव लक्ष्मीवतैरेकलामे सुमुहूर्तमस्तु प्रदेशेभ्यः सुतराय कर्मणिर्वेद्यमस्तु श्रीश्रवणस्य मनः निर्वेद्यः आदौ श्री गुरुमते प्रार्थना करें प्रार्थना सर्वयामि ओम नमः
देवता प्राणायामे नियोगः भवो योगरहितास्माकं दियोधर्मादिवक्रे प्रेरेतस्य कर्कः तद्ब्रह्मास्मै यजेतुमेजो वदावये सरस्वते नर्मदे सिद्धोकापदः सर्वदेवतासन्निहिता सन्त शुभेशाभर्मणे प्रवर्तमानस्य अद्य क्रमणः द्वितीयपरार्थे श्वेतवराः कर्मवैवस्वतममण्डले कलेगे प्रमादे भारतवर्षे प्रथमकण्डन्वद्वेपे दण्डकारण विराजकुमारस्मै पराप्रदेशे भवनवन्दनपदामर्याः दक्षिणे कुरेलपात्रके बुद्धवतारकुरुकुलामक्षेत्रविष्णुमतरतीरे शकाब्दे स्थिरवर्तमानविभागे विश्वाभवपरः पराभवसंवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतौ मेऽस्मिन्निर्गे चैत्रमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ पानमातृक्तार्थं शुभनक्षत्र शुभयागशुभकर्मा देवं गुणविशेषेण विशिष्टागां शुभमण्डलेशम् अस्य जमानसकुटुम्बकस्य कैमनपितामदायज्ञानदेशप्रावृद्धार्थं कर्मात्मकामोक्षद्विविधपुण्यफलमुदार्थार्थं श्रीपरमेश्वराध्याय परमेश्वरप्रेतार्थं विषत्रुपण्डिकामृतापरमेश्वरेतार्थम् अद्य करिष्यमाणदण्डिकायागाख्यं अत्र सभासत्तात्मं भगवान् लक्ष्मी सरस्वती मावाहयामि एतादृशदेवताभ्यः प्रतिदानपूजा ये अग्निरापारयोगः अग्नेयप्रदानसर्वदेवयोगः अग्नेपदर्थामनियोगः ॐ वरदर्शनमाग्रवत्राभयामि अग्नेयपवादिनाक्षोदके सहमानिन्धनं प्रोक्षा सप्तहस्तचतुर्शृङ्ग सप्तविभवतिशीर्षकः विभात्रसमरासुकासेनासुचिस्मितः स्वाहा दक्षिणे माभे देवी मामे स्वधां सदा विप्रदक्षिण अग्रिं प्रज्वलितमन्दे विश्वेश्वराय महास्वरमन्नामहादेवतात्रेकं महदामकरस्य समिद्वयं मा दर्शनं माहैतेनो यातयस्मकवेन प्रजापतिर्दाघवादिगतादक्षिणे सोमचक्षुज्ञानेन अग्निर्वाय पुरुषाप्रजापतिनं नामदेवतादण्डिकां चण्डिका पुराणमूलमन्त्रेण अष्टोत्तरमहातेन पुनः प्रहलादसमः महापतमहाकाळीं चतुर्प्रसर्वापमानद्रव्येण द्वितीयप्रसादमहाकामः लक्ष्मीं पञ्चमञ्चात्मवानमानद्रव्येण तृतीयप्रसादगता एकनिष्ठासर्वानप्रमाणद्रव्येण प्रहमूलेन अष्टोत्तरमाचद्रव्येण श्रीवादिनापतिनाथेन अवादशेषेण शुक्लकृतमग्नदेवापुण्यादेन चतुर्थादित्यामलविलिप्तसन्नभिष्पान्देनासम्भ्रामेण अयासवचदेवविष्णुमत्रिवादिनापतिनाथेन जाता जाता दुर्गयः दिवानभवन्तेन विनादर्तपरिपूर्णकरादेन अन्तरादेन एताकण्डकदा पदानिलता प्राच्यवता पादवाहवन्देता एवं साङ्गेन करुणास दैवार्थेन परमेश्वरता भगवता भगवते अन्नादानवत्वामिनियवकः स्वाहा प्रजापते तन्नर्मा उत्तमादानमहेत्वातरम् उत्तरकृते देशे परमपरमाकर्मोक्याम् उत्तरकृते देशे कुशैः परिस्थित्या पूर्वपश्चिमयोः प्रदक्षिणमगत्रं भवतयोः धत्ता उत्तरवरत्रं भवते अत्रैवत्कर्ता मात्रा सान्ता दक्षिणता ब्रह्मासनार्थन्ता कामचिर्वाणासेत्यात्सनकृते देशे परमपरमाकर्मोक्याम् समाप्रच्छिन्नात्मा प्रादेशमाकर्मवेदरे कृत्वा प्रोक्षणीयवामपरन्तरानुतानानि कृत्वा अवासित्य गन्धाक्षतान् प्रक्षेप्यातोष्णीं श्री प्रोक्षा सर्वाणिमात्रणोत्तानानि कृत्वा प्रोक्षा प्रणीतामग्रे पश्चिमतानि जलं पूरयित्वा गन्धाक्षतान् प्रक्षेप्य सरस्वते नमः अस्मिन् चण्डिकाय सरस्वती नमः चण्डिकायागे ब्रह्माण्डयात्चिन्त्यावत्करूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्तगदाधारभूते ब्रह्मणे नमः ब्रह्माण्डमावाहयामि सपवित्रकरा आत्मनोग्रदाहुवं सम्प्रोक्षा सही बात
नापदं तस्य पश्यामि शोकदुःखमयं हि यस्तु भक्त्या तुदामं देहां सुकृतादे लेतं तारामण्डा वारवैषादना ऐन्द्रियगतमात्मवेष्टविगणात्मा माहेश्वराडोपनिषकिवाना ब्राह्म्यं समारुढा सर्वाभरणमुषदा नानावर्णशोभना नृणविदा दृष्टन्तरसमारुढा देव्याः क्रोधतमं सुकुमाकलाः चक्रशङ्खं चक्रदां च तनञ्जुतराय घटकं भगवान् च वर्षं वासुमेवच चको वेदेशानां सुरता ऊर्ध्वं ब्रह्मणेन दक्षय तथा वैष्णवी तथा एवं दश चक्षामण्डा सर्वामध्यावत तथा विजयात् तात्वतः यदिता भावाजते प्रदादिता शिखां मे द्योतिनी रक्षतमा मर्दवतां मालाधरलाटयता पुरोषदश्वे त्रिनेत्रा प्रणवतिमनतादमसके संग्रे चक्षुरोदिशोत्रे देवासने कौलकालिकालिकतमोशाग्रे नासिकायां सुगन्धात्रयशटिकाधरे चामतकाशक्तिलोकेश्वरादिता दिवे तटस्ताक्रपप्रतिवर्तिता तच्चति व्याधस्वरूतापि स्फटकादयः सावरं धङ्गमापि कृतवे चापयद्वेषाम् आपिचारसर्वाणमन्त्रयन्त्रणपतने भूतला केतला चुटला स्वपदेशिकाः सहजा कृतम शाकिनी डाकिरेता अन्तरिक्षां दर्शशिरमकानां तावत् वेदिना सन्दर्भपदके याव्य रामसायसुरनिवेदनभाम्मा प्राप्तपुरुषार्थे महामाया प्रसाद्दा सत्यवादाहम्रणैरपणैकदिव्याकवतं पूर्णब्रह्मात्ममुखं वारणमस्तु अस्य त्रियर्कलास्तोत्रमन्त्रस्विष्णुऋषेण प्रवचन महालक्ष्मी ब्रह्मा प्रेतप्रतिराजते नियोगाममदण्डे कार्ये अहमस्ते उदयकेन विद्रा विधातपर्यामः रूपं ते जयं देशो देशो दे निशातरन्ना दिवसातरते नमः रूपं ते देशो देशो दे वन्दाकिरेक सर्वभागिदानि रूपं ते देशो दे तकर्कते विचरणमण्डलासे रूपं ते जयं देशो दे अनिन्द्यारूपत्रे सर्वोच्चविनाशे रूपं ते देशो दे तत्पदादिके विनामे रूपं ते जयं देशो दे स्वद्य भक्ति भक्ति पूर्वक हिंडिके वादनाशने रूपं देह जयं देशो दे हिंडिके सतम्भे द्वामत्यंतीय भक्तितः रूपं देह जयं देशो दे ईशो भाग्यमार्गं दे जीवनं सुखं रूपं देह जयं देशो दे विदे दुषाना विदे ब्रह्मचके रूपं देह जयं देशो दे विदे दिव्य कल्याण दे परमांश्रियं रूपं देह जयं देशो दे विद्यावंदेशस्मलक्ष्मी वन्दजमान्तल रूपं देह जयं देशो दे प्रकल्ले कर्पत्य हिंडिके प्रणतादमे रूपं देह जयं देशो दे चित्रपटे तत्रसंस्कृते रमेशले रूपं देह जयं देशो दे कृष्णसंस्कृते शुद्धप्रदानम्यके रूपं देह देशो दे नाचलदासंस्कृते रमेशले रूपं देह देशो दे स्वरातल सर्वत्र गणम्यके रूपं देह जयं देशो दे ज्ञानसद्वाप्रसे रमेशले रूपं देह जयं देशो दे देवतमाता दत्तानन्दयम्यके रूपं देह जयं देशो दे तत्राव्यदन्ते सर्वगात्मादे रूपं देह जयं देशो दे अपनी मनोमादेहे मनोनादाने आनंदकल्पसा साहाय्यरूपत्वा इदं सर्वत्र महासोत्रना चतुष्पसंख्यापराभ्यवतप्रान् तथे मार्केट प्रकरण स्वतंत्र वर्णन असते देवी कीरकतमं प्रादेशवर्षणत्वचन्द्र श्री महासोत्रथा जगदपाके तत्ते पाठाकर्णे होता परमचण्डिकाधे मार्कण्डे माता विशुद्धां देहा त्रिवेदी विचक्षुषे एवं वेदम सोमाताने सर्ववेदनायतमन्त्राणां कीरकं सोपेशोवा मनस्तं जापदकला सिद्धचुटानाने काभ्यां जनाने अनेन एते असोतानि च सोत्रमन्य चित्तते अमन्त्राणो शब्दकिं च विद्यते न जापे सिद्ध सर्ववचनानिकं समग्रणके सिद्ध शोकरकाभ्यां अत्रमे विकायते गुणचकारसा समग्रञ्चकारमेधावन्यतुडां सोपेशोवापने सर्ववेदमुसया कृष्णकाम्यात दर्शे प्रतिगृह्णान्ते दर्शते इतरूपेण किल महादेवेन कृतं यो निष्कीलाभ्यः नित्यं जपसुषुणं स्थितसकलसुमङ्गलजायते मे एवमपिनते नामृतविजाते पुतोमप्राप्नुयात् तथा बलकृमिदकृमणमुच्यते त्वजासपन्नं प्रारभ्यते पदे सौभाग्यसुतरात्रे दशरथताते तेनाविदं शुभं तेनचविवाने स्वप्ने सर्वतच्चते भवति समग्रातप्रारभ्यवर्तन ईश्वरे प्रथा सौभाग्यकल्पना शुक्रब्रह्मश्रुतेताकिन्दने भगवत्याकेन कसमप्रब्रह्मं श्रीजगन्मा
శ్రీకృష్ణార్పణమస్తు.
ओम दर्पणमजन्यकाय हरे मार्कण्डेयवाद स्वाहा ओम सावर्ण सूरत यौवन कतरे तमा निशामय तदुत्तरा धरता मम स्वाहा महामायान भामेता मन मंत्रादिका सबो पापाक सावर्ण त्रयाल वे स्वाहा विद्युतः स्वाहा ततस्वाहा देता देव भवत आकाशः आकाशेश्वरा ब्रह्मादे स्वाहा महादेव वेदस्य कृपदनात्मे वसवलजा प्रतस्रा कृपे तथा स्वाहा स्वाहा Dewa
स्वाहा स्वाहा
Om Namo Buddhaya Namo Swaha. Mesa Tena Nishra Jamahamba, Udeta Meta Parameta Swaha, Tatana Meta Jamahamba, Idutara Dasat Jamahamba Swaha, Panta Jambita Rangale, Om Panta Vita Mahabra, Yudan Deva Matra Yudera Swaha, Ajavasa, Romania Privata, Rata Deva Surita Swaha, Om Vidana Tara Tata Udaya Keta Pradana, Parivarita Swaha, Anekana Hera, Udaya Keta Swaha, Vidya Sahasra Mahaswara Swaha. Om Godi Madhavataram, Dantinanga Dhyana Bhagavata Mahina Swaha, Amare Vidvara Jasti Udayata, Udaya Keta Kanti Pashapati Swaha, Vedituchumare Martamare, Devi Karakatetam, Tutakava Swaha, Tapidevi Tasatrade Ramurika, Gire President Ramavashane Swaha, Nayamaki Suyana Durve, Monakrede, Tatrana Radeshwari Swaha, Gomekota Devya Ramagane, Narasure, Sudana Swaha, Anishwaramudya Jamaka, Ayavata Mudanaka Swaha, Yoga Vindivara Sivati, Asisi, Najaprana Devi Gurumeta Swaha, Amadana Nagara, Tatakarivan, Mahasare Swaha, Aswati Sudaya Chakirve, Karnatu Dodaka Mahasuram Swaha, Adayama Deva Kanta Rohida, Taram Kotwata Yanakaseva Swaha, Yedana Kakamata, Kota Karia, Vishera Swaha, Ramala, Devata, Hina, Sule Ramachade Swaha, Rataraja Rakata, Hina Karana Kama Swaha, Edan Martin Vaslare, Ramen Vidale Swaha, Uttaka Rebetu Yamahaswaha, Devata Raketi Vyatana Swaha, Zinenda Devata Pratila, Nustam Devavidya Suti, Vyasita Swaha, Avadana Rajakarta Jakarana, Devi Mahaswaha Swaha, Adler Ragata Sutunda, Agamasa Pratesra Mahana Swaha, Uredava Satya Santapasura, Matera Sena Parana Karana Swaha, Kayeta Mahana, Devata Nesra Mahana Jam Swaha, Asasura Mahana Together, Devata Swaha, Devya Ratana Devam Protea Swaha, Dr. Mahana Sula Mahape, Vidya, Jaya Durge, Jaya Durge, Jaya Durge, Jaya Jaya Durge, Namo Namaha Om. Om Prajavada Swaha, Om Hinamana Tattva, Dinati Sramavare Pradamekam Swaha, Adevi Sarvatra Swaha, Someshimola Devyata Vikardam, Mukarana Ho, Madhya Madhya Swaha, Dagyata Dattva Kapadameda, Suchevada Asura Pane Sarasatana Swaha, Asasimas Bhaktaja, Daya Kumbam Kalendra, Avide Vedena Vitarena Swaha, Yamama Tatato Tatwana Hero, Udana Tatato Swaha, Gaveka Matematikana, Rabana Sarasya Pratakritam Swaha, Dasrati Rajala Nagrada, Tato Rashakala Sukadi Swaha, Eve Ramani Chudaya Mahapulam, Asra Pane Swaha,
देव्याजयातवेदं जगदात्मसज्जानि शेषदेवगणसङ्गीतमोहम्या अम्बिका मित्रदेवानुपूज्या भक्तान्तरदाश्वानिता स्वाहा भगवान् ब्रह्महारतदेवतु बलं बलं ताम् आधुनिकाग्रजगत्परिपालनाय शुभस्य स्वाहा यासे स्वयं भुवनेश्वरक्ष्मी पापात्मान्मर्यापतेषु बुद्धे तथा तथा कुलधना प्रभसलता भवता नता परिपालितेष्वं स्वाहा विप्लवयामतरुपयुक्तमे तत्किञ्चादिवेदेवतरक्षेकादिभूते नित्याभवेशनिता सुमाधुनानि सुरेष्टिवसुद्धिप्रवासिके स्वाहा एकस्वमकथाप्रकाशयत्यासेयराजगत्प्यारा वासिराग्रहणमगन्तरुणप्रकृतपरमामृतमाद्या स्वाहा यस्यासमसदा सुन्दरेण कृतिप्रसकलेशकेदेवे स्वाहा स्वैपुरन्तरते तज्जासे तमदेवते सादा स्वाहा रामुखेतवेतमहामता तप्यसते सनेते तत्तदाते वक्षातेवेवतमतो विद्यासिदा भवपरिपमाते स्वाहा तदात्मिका सुवीयवकृतान्तानां देवते भवते भववादनाय मातर्वदकला प्रमादनाय स्वाहा वेदाविन्द्राविधातवरा संसारतवरा कवरमन्ना एकेतदेवताविवासा गौरीप्रवेशमुनिप्रमुदे स्वाहा ईशस्साह कमलपरिपूर्णनि अभिमानकार्यकमलकान्तिकान्ताम् अद्यत्वप्रथमामृतात्मा वसुर्गाग्रहतामेकात्मेना स्वाहा स्वाहा
नमस्तसे स्वाहा नमस्तसे नमः स्वाहा यागे तपकोदे शते नमस्तसे स्वाहा नमस्तसे स्वाहा नमस्तसे नमः स्वाहा यागे
ओम देवी शतोदे पासवाक्य महासुना अमरापुत्र पुण्यतकाद्याने पिता स्वाहा अलापमेव सर्वकृष्णदिने वशुद्धावतामे महाराजा स्वाहा स्वाहा प्रेत स्वाहा पदेले आत्मात्म मोदे महेश्वरे स्वाहा तस्यागमाकाशे
नमः अतिसौम्यातिरौद्राय नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठाय देव्यै कृत्यै नमो नमः तस्यै नमो नमः ಒಂದು ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಕಲಾಭಿವೃದ್ಧ್ಯರ್ಥವಾಗಿ ಬಂತು ಅಷ್ಟ ಪರಿಕಲಶಿತ ಕಲಾತತ್ವ ಕಲಶ ಸ್ಥಾಪನ ತಪದಾಧಿವಾಸ ಹೋಮ ತತ್ಕಲಶ ತಪನಪೂರ್ವಕವಾಗಿ ಮಹಾಪೂಜೆಯನ್ನ ತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಹೂವು ಹಾಕಲು ಹೂವಿನ ಸಂಧಾನೆ ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ ಸಣ್ಣ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದೇವೆ. ಮಾಡಿದಂಥ ಕಲಶಾಭಿಷೇಕ ಹೋಮ ಪೂಜೆಯಿಂದ ಆಯಾಯ ಬಿಂಬದಲ್ಲಿ ಆಯಾಯ ದೈವಿಕವಾದ ಕಲೆಯು ನೆಲೆಯಾಗಿ ನೆಲೆಯಿತ್ತು. ತನ್ಮೂಲಕ ಅರ್ಚಕರಿಗೂ ಕುಟುಂಬದವರಿಗೂ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೂ ಕೂಡ ಅವರವರ ಮನೋಭೀಷ್ಟವನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ಬುದ್ಧಿ ಶಕ್ತಿ ಹಾಗೆ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತರು ಕೂಡ ಮಾಡುವಂಥ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಹಾರದ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಸದ್ಬುದ್ಧಿ ಸದ್ವಿದ್ಯೆ ಒಟ್ಟಿನಲ್ಲಿ ತಾಯಿಯನ್ನು ನಂಬಿಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಮಹಾತಾಯಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕೆಂದು ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಸಪರಿವಾರ ಶ್ರೀ ತುಳಸಿ ಮಾತ್ರೇ ನಮಃ. ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಯಾನಿಗಾದಿ ಜಪಾಪಾನಿ ತನ್ಮಾಂತರಕೃತಾನಿ ಜಯ देवी माहात्म्यमुत्तमं स्वाहा एवं प्रभावा सा देवी एदं दार्यते जगत् विद्या तदैव क्रियते भगवद्विष्णुमायया स्वाहा प्रजात्वमेष वैशस्ता अथैवान्ये विवेकिनः मोक्षं ते मोहिता चैव मोहमेधन्ति तापरे स्वाहा आदामुकैः महाराजा शरणं परमेश्वरीम् आराधिता सैवर्णा भोगस्वर्गा पवर्गणा स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा इति तस्य वदः श्रुत्वा सुरतः सकलाधिपः गणेवक्त्रमहाभागं तं दृढं तं जगन्मतं स्वाहा निर्विण्मादिमहत्त्वेन राज्याप्रहरणेन तां जगामसत्यस्तपसे तत वैश्वामहामुने स्वाहा सन्दर्शनार्थमं वाजा नदीपुरीरमास्थितः अथवैषतमस्ते मे देवी सूक्तपरं जपं स्वाहा
तं स्वाहा एवं समाराधयतो दिवर्वट्टेतात्मनः तयदुष्टादगर्भादे प्रत्यक्षं प्राहदण्डिका स्वाहा देव्युवाद स्वाहा प्राप्यते प्रियाभूपा त्वया च कुलनन्दना अथ तत्प्राप्यतां सर्वं परदुष्टा ददामि ते स्वाहा देव्युवाद स्वाहा ततो विले तपोराजमुढ्रं जनजन्मने अत्रैव तं राज्यं हतशत्रफलं परा स्वाहा स्वपिवेततोज्ञानं निर्वैष्णमानसा मेद्यहमिति प्राज्ञा रङ्गमेच्युतिकारकं स्वाहा दिव्यवाद स्वाहा भविष्यते स्वाहा तदर्थभूय सम्प्राप्य जन्मदेवाकिलस्वरा स्वाहा सावर्णिकामधुर्नाम भवान् भविष्यते स्वाहा वैश्यवर्यद्वयायस्था वनस्पत्पत्तिवार्तिका स्वाहा संप्रयच्छामि संकृष्टे अवधानं भविष्यते स्वाहा मार्कण्डेयवाद स्वाहा यो देवी यदा विर्लशिवम्बरं पूर्वाकैतारत्यो भक्ताभ्या पवित्रता स्वाहा एवं देव्या वरं दत्त्वा सुरदक्षत्रेर्तवः सूर्याजन्मसमासाद्य धावर्ण्य भवितावनो स्वाहा इति दत्त्वा त्रयो देवी यदाभिर्लशिवम्बरं पूर्वाकैतारत्यो भक्ताभ्या पवित्रता स्वाहा ॐ एवं देव्या वरं लब्ध्वा सुरदक्षत्रियर्तवः सूर्याजन्मसमासाद्य सावर्णिर्भवितामनो क्लीं ॐ स्वाहा स्वस्ति मार्कण्डवर्णे सूर्यसावणे कुले महात्मे सुरतवैष्णववर्ततानम् नाम त्रयोदशः हे जगदम्बार्पणमस्तु लोकाम्बार्पणमस्तु जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे जय दुर्गे नमो नमः ॐ विद्युन्नामतमं प्रमा भगवते स्कन्दस्थिता भेषणाम् करुणाभिरासेविता हस्तैर्षद्भगवदासिकेतविशिखां पापं गुणं तर्जने वेदानां शुद्धां प्रकामनेत्राभदे इन्द्रिका ईश्वरः स्वाहा इन्द्रिका ईश्वरः
पश्चिमते अंतरदक्षिणाभिमुखं प्रवर्तते इदम् कालाकृत विपरीत सर्वकामवतो राजा स्वाहा वसुभ्यत्वा ब्रह्मा कलाशेतोषामि ऐसे करे स्वाहा देवेभ्यः स्वाहा विष्णवे स्वाहा अग्ने स्वाहा वायुसदा पूर्वे घण्टारो तत्र देवताः गमनार्थं प्रवे महादेवः तत्ते विशेषेण विशुद्धारां शुभपुण्यदितम् असां भगवतीं ध्याये मूलमन्त्रादेवतां वाणीमानिमहामानर्मणे वैदके दशुलागोवादे शिवायनेयम् सर्वका मधुकाम्बलां यज्ञकेधा जामे धानमपरामे वाक्से दुर्गानो विश्वमा व्रतदर्शने आवाहयां ग्रामे ब्रह्मः सन्धिनावा आहमानमपरामे भद्रकालवासेत भक्तानां ईक्षणार्पणे वर्णसिंहाग्रहप्रीत्यर्थं प्रतिकर्षतां वर्णसिंहासनमपरामे सर्वस्वमे सर्वे देशोपशक्तमनुविदे स्वागतं कृपयामि चंडिके स्वागतं कृपयामि महालक्ष्मी महाविद्याश्रवणे अर्घ्यपाद्या तद्देवग्रहणश्रवणे अर्घ्यपाद्या आगमं कृपयामि मन्त्रस्थापयामि तानागानं कृपयामि तत्रग्रहण देवेश देवाङ्गसदृढमहां विश्वेश्वरमहामाय नारायणोत् तत्र कृपयामि गोदावरी नमस्तुभ्यं भगवाभेतुर्वायने सर्वलक्षणसम्पन्ने दुर्गमोत् पंचकं कृपयामि रक्षकानन्दकारकोट नागयज्ञोपवीतरे सुवर्णमेतत्कृपयामि नानारत्नमेतत्कृपयामि सुबलाहर अलङ्कारकराणमाभेदफलप्रदान आवरणं कृपयामि खण्डं तदर्शयतं कुङ्कुमादेशेतं त्रिनेशदेवी ज्योतिर्कर्मादारमैत अन्धं कृपयामि अक्षतां शुभदरिद्रां गुणमिश्रितां प्रतिकरणेषु कोपानेतृके दक्षतां कृपयामि मानते बिल्व अन्तार कुन्ददाति मिश्रितं पुष्पग्रहण देवी सर्वमङ्गलाभवन् शिवपत्नीषु वेदेवे शोभत्वमयामहे प्रणवशे अटलग्रहण स्वलाभवन् प्रणवप्रतमयामहे ॐ द्विदेवी ॐ महाकाले नमः महालक्ष्मी नमः महासरस्वती नमः ॐ शक्तिदुर्गाय नमः राजदुर्गाय नमः अग्निदुर्गाय नमः ईश्वरदुर्गाय रक्षादुर्गाय नमः श्रीदेव्यै नमः प्रतध्वराय नमः कमलाशक्त्यै नमः सरस्वत्यै नमः विष्णुवत्यै नमः वैष्णव्यै नमः माताख्यै नमः वेदवेदाय नमः भाग्यन्यै नमः हरिवल्लभाय नमः सर्वाण्ये नमः सर्वसविताय नमः श्रीचण्डिकाय नमः दुर्गाय नमः नारदशवने नमः दुर्दक्रे नमः दुरासदाय नमः लक्ष्मी नमः लज्जाय नमः महाविद्याय नमः श्रद्धाय नमः पुष्टे नमः सुधाय नमः ध्रुवाय महारात्रे नमः महामायाय नमः मेधाय नमः मात्रे नमः सरस्वती नमः शिवाय नमः शशिधराय नमः शान्ताय नमः शाम्भवे नमः रुद्राय नमः तापसे नमः नियताय नमः नागे नमः काले नमः नारायणे नमः कलाय नमः ब्राह्मणे नमः महिलाधराय नमः भाण्ये नमः शारदाय नमः हंसवाय नमः त्रिशूलाय नमः नेत्राय नमः त्रेन विशालाय नमः त्रे नमः त्रेतावयाय नमः शुभाय नमः चक्रण्ये नमः दक्षिणे नमः हनुमा करालिने नमः मालिने नमः वसे नमः महेश्वरे नमः महेश्वराय नमः महेश्वराय नमः मधुरताय नमः भैरवाय नमः नीलाय नमः भारते नमः भास्वराय नमः पीताम्बराय नमः पीताय नमः कुमारे नमः विवस्तिने नमः रजन्ये नमः राजन्ये नमः रक्ताय नमः गदिन्ये नमः घण्टिन्ये नमः प्रभाय नमः शुभग्ने नमः शुभवे नमः निशुभप्राणहारिण्ये नमः कामाख्ये नमः कन्याय नमः रक्तविकृताजन्ये नमः सहस्रोदनाय नमः सन्ध्याय नमः साक्षिण्ये नमः शाङ्कर्ये नमः द्युते नमः भार्गव्ये नमः वारुण्ये नमः विद्याय नमः दलाय नमः दलासुरार्चिताय नमः गायत्र्ये नमः गायक्ये नमः गङ्गायै नमः दुर्गायै नमः गीतघनस्वराय नमः छन्दोमयाय नमः भक्त्यै नमः छायाय नमः चारुमण्ये नमः चन्दनप्रियाय नमः धनन्ये नमः दानव्ये नमः दाताय नमः दाताय नमः शुभये नमः राक्षसे नमः वल्लभे नमः
वल्ले नमः वल्ले लंकटवज्राय नमः हरिहरप्रियाय नमः वज्रास्ताय नमः अलारवाय नमः सर्वसिद्धे नमः वरप्रदाय नमः श्रीचण्डिकायै नमः अष्टोत्तरां पूजां समर्पयामि आधोतः वनस्पतिरसत्वनागन्धाचरकर्तव् नमः आग्रे सर्वदेवानां पुष्पाजं प्रत्यक्षतां भूमाग्रहः प्रभाकरमः दीपालं प्रत्यक्षतां दीपं ददामि देवाग्रामपात्रे भुजांगी महिषस्य मर्दिनीं मोक्षविदायिनीं जेतुशम्भनिशूदिनीं ब्रह्माणी कमलेन्दु सौम्यमदना महेश्वरी लीलनां कौमारी रिपुदर्पणाचलकरीं चक्रायुधा वरिष्ठनी वागानी घनघोरघर्घरमुखे रौद्रे च वज्रायुधां चामुण्डा गणनाथरुद्र सहिता रक्षन्तु मां मातरः उद्धतौ मधुकैटभौ महिषासुरन्तनिहन्यताम् धूम्रलोचन चण्डमुण्डरक्तबीजमुखां स्तताम् दुष्टशुम्भनिशुम्भमर्दिनी नन्दितामरवन्दिताम् लक्ष्मी प्रदान समये नवविद्रमाभाम् विद्या प्रदान समय देवीं त्रिलोकजननीं शरणं प्रपद्ये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते ಹಾಗೆ ಎಲ್ಲ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಆಗಿರತಕ್ಕಂತಹ ದೇವಿಯ ಒಂದು ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಬಹಳಷ್ಟು ವರ್ಷಗಳ ಇಲ್ಲದೆ ಇದ್ದು ಅದನ್ನು ನಮಗೆ ಅಸ್ತಿತ್ವಕ್ಕೆ ಬಂದ ನಂತರದಲ್ಲಿ ಹಲವಷ್ಟು ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳು ಬೆಳವಣಿಗೆಗಳು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪವಾಡಗಳು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಂತಹ ಭಕ್ತರ ಅಭೀಷ್ಟಂ ಈಡೇರಿಸತಕ್ಕಂತಹ ಅತ್ಯದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಶಕ್ತಿಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವಾಗಿ ನೆಲೆಯಾಗಿ ನಲ್ಲೆಂತಹ ತಾಯಿ ಸನ್ನಿಧಾನ ಅವರಿಗೆ ಅಭಿಜಿತ್ರಿಗೂ ಮತ್ತೆ ಚಂದ್ರಶೇಖರಿಗೆ ಒಂದು ಮಹಾದಾಶಕ್ತರು ಒಂದು 2 ವರ್ಷದಿಂದ ತಾಯಿಗೆ ಪ್ರೀತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಹೋಮವನ್ನು ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಮಣ್ಣಲ್ಲಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಾಸಾದದಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕು ಕಂಡ ಅನಿಸಿಕೆ ಇತ್ತು. ನಮ್ಮ ಅನಿಸಿಕೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮದು, ಸಂಕಲ್ಪ ಮಾತ್ರ ನಮ್ಮದು. ಮಾಡಿಸಿಕೊಳ್ಳುವ ಯಾರು ಹೇಳಿದ್ರೆ ಒಳಗಿರತಕ್ಕಂಥ ಭಗವತಿ ಅಂತ ಅವಳಿಗೆ ಏನನ್ನು ಯಾರಲ್ಲಿ ಏನನ್ನು ಬೇಕು ಅದನ್ನು ಆಯಾಯ ಕಾಲಕ್ಕೆ ಮಾಡಿಸಿಕೊಳ್ತಕ್ಕಂಥ ಶಕ್ತಿ ಅವಳಲ್ಲಿದೆ ಅಂತಹ ಚಂಡಿಕಾಯಾಗ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದಿವಸದಲ್ಲಿ ಆ ತಾಯಿಗೆ ಪ್ರೀತವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ತ್ರಿಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿಯಾದಂತಹ ಚಂಡಿಕೆಯನ್ನು ಆರಾಧಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಲ್ಲಿ 3 ದೇವತೆಗಳಿದ್ದಾರೆ.
ಆದರೆ ಮಹಾಕಾಳಿ ಆಗಲಿ, ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಆಗಲಿ, ಮಹಾಸರಸ್ವತಿ ಆಗಲಿ, ರಜಸ್ವರೂಪ, ತಮಸ್ವರೂಪ, ಸಾತ್ವಿಕ ಸ್ವರೂಪಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ 3 ಸ್ವರೂಪಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಗವತಿ ಅನ್ನ ನಾವು 3 ಚರಿತ್ರೆಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು 13 ಅಧ್ಯಾಯದಲ್ಲಿ 700 ಆಹುತಿಯನ್ನು ಪ್ರಾಣನಾವಧಿಯನ್ನು ಮಂತ್ರ ಮೂಲಕ ಅದೇನಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಭಕ್ತರೇ ದೇವರೇ, ಯಾ ದೇವಿ ಸರ್ವಭೂತೇಷು ಲಕ್ಷ್ಮೀ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನಗೆ ನೀವು ಲಕ್ಷ್ಮಿಯಾಗಿ ಬರಬೇಕು ದೇವರೇ. ವೃತ್ತಿರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನ್ನ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ನೀವು ನನಗೆ ಬರ ವೃತ್ತಿಯ ಉದ್ಯೋಗದಲ್ಲಿ ನನ್ನ ಕಾಣಬೇಕು ದೇವರೇ. ಯಾ ದೇವಿ ಶಕ್ತಿ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ಶಕ್ತಿ ರೂಪವಾಗಿ ನಾನು ಬೇಕು. ಸುಧಾರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನನ್ನನ್ನು ಹಸಿವನ್ನು ತಣಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕು ದೇವರೇ ನೀನು. ಹಾಗೆ ಬೇರೆ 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 ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಭ್ರಾಂತಿ ರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತ, ನಾನು ಅನ್ನುವಂತಹ ನನಗೊಂದು ಭ್ರಾಂತಿ ಏನಿದೆ ಆ ಭ್ರಾಂತಿಯನ್ನು ಬರಬೇಕು. ನಾನು ಅನ್ನೋ ಭ್ರಾಂತಿ ಬಿಟ್ಟು ನೀನೇ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಶಕ್ತಿಯನ್ನು ನನಗೆ ಕೊಡಬೇಕು. ಅಂತಹ ಒಂದೆಲ್ಲ ಅಡಕವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಮಂತ್ರಗಳ ಅತ್ಯಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಜಾಗ ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಹೇಳಿದೆ, ಅದೆಲ್ಲ ಯಾರೆಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಸೇವಾಕರ್ತರಿದ್ದಾರೆ, ಯಾರೆಲ್ಲ ಈ ಜಾಗಕ್ಕೆ ಕಾರಣೀಭೂತರಾಗಿರ್ತಾರೆ ಅವರಿಗೆಲ್ಲ ತಾಯಿಯು ಆಯುರಾಗ ಐಶ್ವರ್ಯ ಸಕಲ ಸೌಭಾಗ್ಯ ಸಂಪತ್ತನ್ನು, ಸನ್ಮಂಗಲವನ್ನು, ಸದ್ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಸದಾಕಾಲ ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರದಿಂದ ಅವಳಿಗೆ ತಾಯಿಗೆ ಆಹುತಿ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯಗಳನ್ನು ಆ ಭಗವತಿ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕು. ಮುಂದೆ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಯಾರನ್ನ ಪ್ರಾರ್ಥಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಫಲಗಿ ಅಭೀಷ್ಟವಾಗಬೇಕು, ಸಫಲವಾಗಬೇಕು. ಮುಂದಿನ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಿಗೆ, ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಿಗೆ, ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಏನೆಲ್ಲಿದೆ ಅದೆಲ್ಲ ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಯಾವುದೇ ತೊಂದರೆಗಳಿದೆ ಅದನ್ನು ಈ ಜಾಗದಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ಶಕ್ತಿಯುತವಾದ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ನೆರವೇರಿಸಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂಬುದಾಗಿ ಪೂಜಾ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪೂರ್ಣಾವಧಿ ಪುಣ್ಯಕಾಲದಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ರತ್ಸಾಂಗಾಯ ಸಾಯುಧಾಯ ಸವಾರಾಯ ಸರ್ವಾಲಂಕಾರ ಚಂಡಿಕಾದೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾನಿ ಕಾಂಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮಾಂತರಕೃತಾನಿ ಚ ಪಾಪಕರ್ಮಾಹಂ ಪಾಪಾತ್ಮಾ ಪಾಪಸಂಭವಃ ಅನ್ನತಾ ಸರ್ವನಾಥೇ ತ್ವಮೇವ ಶರಣಂ ಮಮ. ರಸಾ ಶಿರಸಾ ದೃಷ್ಟ್ಯಾ ಮನಸಾ ವಚಸಾ ತಥಾ ನಮಸ್ಕಾರಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸರ್ವಸರ್ವಮಯ ಸರ್ವೇಶಿ ಸರ್ವಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತೆ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ.
मात्रं प्राच्यां दिशिं प्रोक्षामि दक्षिणस्यां दिशिं प्रोक्षामि अपोवस्वरस्य प्रतीचिं दिशिं प्रोक्षामि ऊर्ध्वां दिशिं प्रोक्षामि शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु वेद्धर्मतायुष्यवतारोग्यमस्मकर्मात् कर्मसमृद्धिरस्तु धर्मसमृद्धिरस्तु शास्त्रसमृद्धिरस्तु दानधान्यविक्रमदात्वाहारष्टाभिरन्तरस्तु अग्निं प्रज्वलितं वन्दे धातवेदं मुदाशरं सुवर्णवर्णभवनं समिद्धं विश्वतोमुखं यज्ञेश्वराय नमः हेळबेकु स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे हव्यवाहन देहि मे परमेश्वरे चंडिका पादर गोविंदा ने गोविंदा पुनः परिसंतति प्रागादिवलत्रणां तरेवसद्वामां दैत्युर्णामाधायामे धनुर्नामावाहयामे आदरं सागरं बाधार्हिन्दयाः पाद्यं पाद्यमकर्ममातुमसंस्कृतं पीतामृणगन्धाक्षरमुत्तरपुष्पाणुपदामे लोकमाग्रापे दीपं दर्शयामि नमस्कारं सर्वोपदार्थबोधां समर्पयामि ॐ कायेन वाचा मनसा वसन्तोत्तमीने के देवमासे शुक्लपक्षे क्षामतरासनः भानुवासरे पूर्वाह्नकाले चंडिकाजाकर्मणा भगवती चंडिका दुर्गा परमेश्वरी प्रियतां कर्मकाले मध्ये मंत्रतं नमाभवानन्दकेशव विष्णुवेषु देकेषु वासुदेवनोत्तरे प्रमादात् कुर्वतां वेदाध्वरेष्वेदं स्मरणादेव तद्विष्णु सम्पूर्णं स्यादिते सदे यश्च गच्छसु हस्रेद्धार स्वस्तान् भवेश्वर यत्र ब्रह्मादेवो देवा तत्र काचनप्रान्तदास्थानद्वासयामि नमः ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणदाय च जगद्धिता कृष्णान्दा गोविन्दाय नमो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः कृतं कर्म यथा शास्त्रमस्ति भवन्तो ब्रुवन्तो कार्यक्रम जो है कला कैमरा
ಬೆಳ್ಳಿಯ ಕೋಲು ಚಿನ್ನದ ಪಟ್ಟಿಗಳು ಯೋಗ ಬರಬೇಕು. ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಭಾರಿ ಆತ್ಮೀಯರ ಇವರೆಲ್ಲ ಮಡಪಾಡಿ ಅವರ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಜೀವನೋಪಾಯಕ್ಕೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ದೇಶಗಳಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ತುಂಬ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ದುಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ ಧಾರ್ಮಿಕವಾಗಿರ್ತಾರೆ. ಮಡಪಾಡಿ ದೇವಸ್ಥಾನ ಬೇರೆ ಬೇರೆ ದೇವಸ್ಥಾನಗಳಿಗೆ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದೆ. ದುಡಿದ ಹಣವನ್ನು ಸಂಪಾದನೆಯನ್ನು ಸಾರ್ಥಕತೆ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಿಜವಾದ ಸಾರ್ಥಕ ಜೀವನ ಅಂತ ಅರ್ಥ. ನಾವು ಹಣ ಮಾಡಿ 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 ಕುಡಿ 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 ಇಟ್ಟರೆ ಹೋಗುವಾಗ ಎಂತ ತಗೊಳ್ಳಿಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ. ಹೋಗುವಾಗ ತಗೊಂಡು ಹೋಗೋದು ಎರಡೇ, ಪಾಪ ಮತ್ತು ಪುಣ್ಯ ಬಿಟ್ಟರೆ ಬೇರೆ ಎಂತ ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ದೊಡ್ಡ ಮನೆ ಇದ್ರು ಕೊಂಡೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಚಂದ ಹೆಂಡತಿ ಇದ್ದಾಳಪ್ಪ, ನನಗೆ ಬರ್ತೆ ಕೆಲವು ಬರೋದೇ ಇಲ್ಲ. ಒಳ್ಳೆ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಗಂಡ ಇದ್ದಾನಪ್ಪ, ಬರ್ತೀರ ಕೆಟ್ರೆ ಅವನು ಬರೋದಿಲ್ಲ, ಇವ ಮಾಡೈತೆ ಅಂತಾರೆ. ಆದರೆ ಯಾವುದು ನಮ್ಮ ಮಟ್ಟಿಗೆ ಹೋದ್ರೆ ಬರುವಂಥದ್ದು ಎರಡು, ಪಾಪ ಮತ್ತು ಪುಣ್ಯಗಳು ಮಾತ್ರ ಅನ್ನುವಂಥದ್ದು. ಜೀವನ ಸಂಪಾದ್ಯ ದ್ರವ್ಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕತೆಗೊಳಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ ದೇವತಾ ಕಾರ್ಯ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ. ಎಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳಿದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಸದ್ವಿನಿಯೋಗ ಆಗ್ತದೆ. ಹಣವನ್ನು ನಾವೊಬ್ಬ ಕುಡಿಯೋನೇ ಕೊಟ್ಬಿಟ್ರೆ ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ಪಾಪ ಬರ್ತದಂತೆ. ಅವ ಹೋಗಿ ಕುಡಿದು ದಾರಿ ಮೇಲೆ ಬಿದ್ದರೆ ಅವ್ರ ಹೆಂಡತಿ ಮಕ್ಕಳು ಶಾಪ ಹಾಕ್ತಾರೆ. ಇವನಿಗೆ ಯಾರೇ ಕೊಡಲಿ ಕೊಟ್ಟಿರ ಮಾರಾಯ, ಅವ್ರ ಮನೆ ಹಾಳು ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ನಾವು ಶಾಪ ಹಾಕ್ತಾರೆ. ಆದರೆ ದುಡ್ಡನ್ನ ಒಳ್ಳೆಯದೇ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ದಾನ ಮಾಡುವಾಗ ಸತ್ಪಾತ್ರ ದಾನ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾನೆ, ಅಪಾತ್ರರಿಗೆ ದಾನ ಮಾಡಬೇಡಿ ಹೇಳ್ತಾನೆ ಶಾಸ್ತ್ರಗಳು. ಸಪಾತ್ರವಾಗಿ ದಾನ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾನೆ. ಹಾಗೆ ಇದು ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರ ಅಂದರೆ ಭಾರಿ ಉತ್ತಮವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಒಂದು ಇತ್ತೀಚಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಅದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಪವಾಡಗಳು ನಡೆದಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಹಲವಷ್ಟು ಕಳ್ಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಸ್ತುವನ್ನು ಪುನಃ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿದಾಗ ಚಿನ್ನಗಳಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ಹಣಗಳಿರ್ಬೋದು, ಬೇರೆ ಬೇರೆ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು. ಅದಲ್ಲದೆ ಅವರದಾಗ ಸಾಂಸಾರಿಕವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ತಾಪತ್ರಯಗಳಂತಿದ್ದಾಗ ಬಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡಾಗ ಅವರ ಕುಟುಂಬದ ತಾಪತ್ರಯಗಳನ್ನು ಪರಿಹಾರ ಮಾಡಿ ಕುಟುಂಬದ ಒಂದು ದಾರಿನ ತೋರಿಸಿಕೊಂಡ ಒಂದು ದೇವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳು ಅಂತಹ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳಿಗೆ ಕುಟುಂಬದ ಸೇರಿಕೊಂಡು ಅಜ್ಜನಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ದಂಡವನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತಹ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು, ದೇವಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಬೆತ್ತವನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಸಂಕಲ್ಪಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ಖುಷಿ ಕೇಳಿ ಯಾವುದಕ್ಕಿಲ್ಲ, ಖುಷಿವಾಸಿ ಕೊಡೋದು ಖಂಡಿತ. ಹರಕೆ ಹೇಳಿ ಕೊಡೋದಕ್ಕಿಂತಲೂ ನಮ್ಮ ಖುಷಿಯಿಂದ ಕೊಡೋದಕ್ಕಿಂತ ವಿಶೇಷವಾಗಿ ಹರಕೆ ಹೇಳಿದ್ರೆ, ದೇವರೇ ನನಗಿಂತ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಲಂಚ ಕೊಟ್ಟಂಗೆ ಆಗುತ್ತೆ, ನಂಗೆ ಇಂದು ಕೊಟ್ಟರೆ ನಾನು ಇದು ಕೊಡ್ತೇನೆ, ನಾನು ಇದು ಕೊಟ್ಟರೆ ಇಡ್ತೇನೆ. ದೇವರಿಗೆ ಅದಲ್ಲ, ದೇವರೇ ನನ್ನ ಅಭೀಷ್ಟ ಈಡೇರಿಸು, ನನ್ನಿಂದ ಸೇವೆ ತಕ್ಕೊಂಡು ಒಂದು ಯಾರು ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರ ಅಭೀಷ್ಟ ಇರ್ತದೆ ಅಂತ. ಹಾಗೆ ನೀವು ಹಾಗೆ ಹೇಳಿ, ಯಾವ ಸಂಕಲ್ಪ ಇಲ್ಲ, ಹರಕೆಗಳಿಲ್ಲ, ಎಂಥದಿಲ್ಲ, ದೇವರೇ ಕೊಡಬೇಕನ್ನುವಂತಹ ಮನಸ್ಸಿಟ್ಟುಕೊಂಡು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದೆ. ಆಗಲೇ ಅಂದರೆ ದಂಡವನ್ನು ದೇವರಿಗೆ ಆಯುಧಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ. ಇದೆಲ್ಲ ನಮಗೆ ನಾವೇ ಹಾಗೆ ರಾಕ್ಷೆ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೇವೆ. ದೇವರಿಗೆ ಆಯುಧಗಳು, ಪ್ರತಿಯೊಂದು ದೇವರಿಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧಗಳಿರ್ತದೆ. ಒಂದೊಂದು ದೇವಿಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧ ಇರ್ತದೆ. ತ್ರಿಶೂಲಗಳಾಗಿರ್ತದೆ, ಚಕ್ರ ಇರ್ತದೆ ವಿಷ್ಣುವಿಗೆ. ಹಾಗೆ ಒಂದೊಂದು ಆಯುಧಗಳನ್ನು ದೇವರಿಗೆ ಇರ್ತದೆ. ಹಾಗೆ ಆಯುಧವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡೋದ್ರ ಮೂಲಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಸಂಪಾದನೆ ಹಾಗೆ ಅವರಿಗೂ ಸಹ ಮಕ್ಕಳ ದುರಿತಾ ಇದ್ದವರ ಹೊರದೇಶದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೆ ಧಾರ್ಮಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಲ್ಲಿ ಅದು ವಿನಿಯೋಗ ಮಾಡತಕ್ಕ ಯೋಗವನ್ನು, ಆಯುಷ್ಯವನ್ನು, ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯವನ್ನು, ಅವರಾದ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನ ಒಳ್ಳೆ ಮಾಡುವಂಥ ಯೋಗ ಭಾಗ್ಯಗಳನ್ನು ದೇವರು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿರುವುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿಕೊಂಡು ಅವರದ್ದಾದಂಥ ವಸ್ತುವನ್ನು, ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಅವರದ್ದು ವಸ್ತು ಅಂದರೆ ಏನಿದ್ರು ಅವರದ್ದೇ ವಸ್ತು ಅಂತ ಅರ್ಥ. ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕಮಿಟಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಾಗ ವಸ್ತು ಅವರದ್ದಾಗೋದಿಲ್ಲ, ವಸ್ತು ದೇವಸ್ಥಾನದ ಆಗ್ತದೆ. ಅವರಿಗೇನು ಕೇಳಿದ್ರೆ ವಸ್ತು ಸಮರ್ಪಿಸಿದ ಪುಣ್ಯ ಅವರಿಗಿರ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ. ಏನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇವೆ, ಸಮರ್ಪಿಸುವವರೆಗೆ ಅಲ್ಲಿ ಅವರು ಸಮರ್ಪಿಸಿದ ನಂತರ ವಸ್ತು ನಾನು ನಂದಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ದೇವಸ್ಥಾನದ ವಸ್ತು ಅಂತ ಆಗ್ತದೆ. ಸಮರ್ಪಿಸಿದ ಮೇಲೆ ಇದು ನಂದಲ್ಲ, ನಂದು ಅಂತ ಕೆಳಗೆ ಹೇಳೋದು ನಂದೇ ಮಾರ, ದೇವರಿಗೆ ಮುಖವಾಡ ಕೊಟ್ಟಿದೆ ನಂದೇ ಎಲ್ಲ ನಂದಂತ ಇಲ್ಲ. ದೇವರ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ರ ಮೇಲೆ ಮುಗಿತು. ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆ ಹೇಳ್ತದೆ, ದೇವರು ಏನು ಕೊಡ್ತಾರೆ, ಸಮರ್ಪಿಸಿದ ಪುಣ್ಯ ಅಂಶವನ್ನ ನಮಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ.
ಮತ್ತೆ ನಾವು ದೇವಸ್ಥಾನ ನಮ್ದು ಹೇಳಲಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಮುಗೀತಾ ದೇವಸ್ಥಾನದ ವಸ್ತು ಅಂತ ಅರ್ಥ. ಈಗ ಇಲ್ಲಿವರೆಗಿದ್ದು ವಿಶ್ವದ ಫ್ಯಾಮಿಲಿ ವಸ್ತು, ಈಗ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಅದನ್ನು ಹ್ಯಾಂಡ್ ಓವರ್ ಮಾಡಿದಾಗ ಅದು ಸಂಸ್ಥೆ ವಸ್ತು ಆಗ್ತದೆ. ನಂತರ ದೇವರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಕೊಟ್ಟ ತಕ್ಷಣ ಪುಣ್ಯಾಂಶ ನಿಮಗೆ ಲಭ್ಯ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ. ಅದರಿಂದ ಒಳ್ಳೆಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ದಿವಸದಲ್ಲಿ ಮನಸ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕುಟುಂಬ ಸಮೇತರಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದೀನಿ. ದೇವರು ನಿಮಗೆ ಉತ್ತರೋತ್ತರವಾದ ಶ್ರೇಯಸ್ಸನ್ನು ಅನುಗ್ರಹ ನೀಡುವುದಾಗಿ ಅದನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಬೇಡಿ. ಓಂ ತದೇವಲಕರಂ ತದೇವಲಕರಂ ದೇವ ತಾರಾಬಲಂ ಚಂದ್ರಬಲಂ ದೇವ ವಿದ್ಯಾಬಲಂ ದೈವ ಲಕ್ಷ್ಮೀ ದೇಂಗರಿಯಾಗಂ ಸ್ಮರಾಮಿ. ಇದೆಲ್ಲ ತಂದಲ್ಲ ವಸ್ತು ದೇವರದ್ದು, ನಮಗೆ ಪುಣ್ಯ ಸಿಗಲಿ ಅಂತ ಪುಷ್ಪವಂತವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕೇಳಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬಂಗಾರವನ್ನೇ ದೇವರ ನಿಮ್ಮದ ಸಂಸಾರದ ಭಗವತಿ ನಿಮ್ಮ ಸಂಸಾರ ಬಂಗಾರದಂತೆ ಇರಲಿ, ಚಂದ ಅಂದರೆ ವ್ಯಾಲ್ಯೂಯಬಲ್ ಜೀವನ ಆಗಬೇಕು. ಬಂಗಾರ ಸಂಸಾರದ ವ್ಯಾಲ್ಯೂಬಲ್ ಜನರೆಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನು ಗುರುತಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಬೇಕು ಅಂತ. ಇಲ್ಲಿ ಬಂಗಾರದಿಂದ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಬಂಗಾರದ ಜೀವನ ಹೇಳೋದಿಲ್ಲ. ಹಾಗೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸಹ ದೇವರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಸಂಪಾದನೆಗಳನ್ನು ಆ ಒಂದು ದೇವರಿಗೆ ಸೀರೆಯನ್ನು ಬಂಗಾರವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿದ್ದೇನೆ. ನಿಮ್ಮ ಜೀವನ ಸಹ ಇನ್ನು ಏನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇಟ್ಟಿದೆ ಹಾಕ್ಬೇಕು. ಅದರಿಂದ ಇನ್ನು ಬರುವ ವರ್ಷ ಬರುವಾಗ ಹೆಂಡತಿಯೊಟ್ಟಿಗೆ ಬರಬೇಕು, ಮತ್ತೊಂದು ವರ್ಷ ಬೇಕು ಮಗನೊಟ್ಟಿಗೆ ಬರಬೇಕು. ಇಷ್ಟು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಲಿದ್ದಾಗಿ ಸಮರ್ಪಿಸ್ಬೇಕು.
ಎಲ್ಲ ಬಾಯಿಗೆ ಹಾಕ್ಕೊಂತ